जोहार। एकासे रअदर? एंगा लग्गी कि नीम होरमर कोड़े रअदर अतिन। ए कत्था मेनरा लगी रई। नीन अंड़सकादर? जो कि होरमर दिम अंड़सकादर। शांति तिर्की, चंदू, प्रेममणि कुजूर, ले कोड़े अन्ती। लेगे अन्ती, जो कोल्ला नू 10th class गही मैट्रिक एग्जाम मन्ना बरी, अरा इदी गही जे मेन्ता आद जो कि कमचकादन, अरा अदी लेखा दिम एरा दरा तेंगना रई निमा गे। तो लेगे अन्ती कमेंट उठे नना, निमा गे मेनरा लगी रई, एकासे एकासे रई, अन्ने लेखा तेंगनुम कालके। ठीक रई? तो लेगे अन्ती, ओरे नना लक्कादन, चाड़े चाड़े ननोत, बग्गे बेड़ा हूँ मल्ला। लेगे अन्ती, हुरमी मुन्द बारे, हुरमी ती मुन्द इदा मेन्ता ईद रई। लेगे। पन्ना एका पिंजका तली? पन्ना एका पिंजका तली? तेंगा अन्ती, ऑप्शन क नामे पिंजका, ऑप्शन ख गोठ पिंजका, ऑप्शन ग दरब पिंजका, अरा ऑप्शन घ मनगुन पिंजका। तेंगा अन्ती, एन्दरा मनो? पन्ना एका पिंजका तली? सनी उराँव C। जोहार, जोहार, जोहार। ठीक रई, बिनेश उराँव, चिंता कुजूर, होरमारिन जोहार। लेगे अन्ती ठीक रई। तो पन्ना एकाद रई? पन्ना रई दरब पिंजका। ठीक रई, पन्ना नाम धरआ ओंगदत, एतरा एतरा होआ ओंगदत, ख़ने आद मंजा केरा दरब पिंजका। लेगे कोड़े अन्ती, लेगे पुना मेन्ता तरा कालोत। क्लास 12 गही कत्था रई कि क्लास 12 गही कत्था ननी 9:30 बजे क्लास ननोन दे। पहें नना पोल्लोन, एन्देर कि डेटा बग्गे मल्ला एंगा गुसन। अरा क्लास 12 गही क्लास नेला पैरी 7 बजे क्लास मनो कालो। ठीक रई? मन्ना होले, डेटा रअना होले, 9 बजे माख़ा हूँ ननोन दे का, 9:30 बजे लेखा नू। लेकिन पैरी बग्गे 7 बजे ननोत। अइय्या नू निमा गे शॉर्ट क्वेश्चन अरा लॉन्ग क्वेश्चन। जे रई सन्नी मेन्ता, कोहा मेन्ता, हुरमी अदिन निमा तेंगोन अन्ती। ठीक रई अन्ती? तो क्लास 12 गही नेला मनो पेंदर। ठीक, कोड़े अन्ती? तो लेगे अक्कुन क्लास 10th गही नन्ते कादन। ठीक रई, पुना मेन्ता तरा कालोत। ओय एका मेद तली? ओय एका मेद तली? ठीक रई। ऑप्शन क मुकमेद, ऑप्शन ख मेतमेद, ऑप्शन ग आलो मेद, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई। तो ओय जे रई आद हने मुकमेद नू हूँ मनी, मेतमेद नू हूँ मनी, अत्ता इदिन अम्बा तरा। ओन्टा कत्था इदिन अख़ा काला, जो काला एन्ने लेखा बअनर, एन्ने एन्ने बअनर, मुक्कर जे रअनर आर मुकमेद नू मनो कालो, मेता जे रअनर आर मेतमेद नू मनो कालो। मुक्कर अरा मेतारिन अम्बा दरा जित्ता भी आलो रई अदिन आलो मेद बअनर। ठीक रई, तो इदी सही उत्तर रई आलो मेद। कोड़े अन्ती? ओय एका मेद तली, ओय आलो मेद तली। ठीक, कोड़े अन्ती? चिंता कुजूर, सनी उराँव। ठीक रई, होरमर गही? हाँ, अच्छा। आलारिन बीनना, आलारिन बीनना बई तुर्रा गही माने एन्दरा मनी तेंगा। आलारिन बीनना बई तुर्रा गही माने एन्दरा मनी तेंगा। ऑप्शन क चींख़ताना, ऑप्शन ख जिया खुदख़ताना, ऑप्शन ग ढिबा नास नन्ताना, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई, एकाद हूँ मल्ला, एकाद मनो चींख़ताना, जिया खुदख़ताना, ढिबा नास नन्ताना, एकाद हूँ मल्ला। ठीक रई, चिंता कुजूर C बआ लगी रई, इदी ठीक रई, इदी मनो कालो ढिबा नास नन्ताना। ठीक रई, कोड़े अन्ती? दव? लेगे अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। एका बक ओट्टा बक ही मुंजा नू बरी अदिन एन्दरा बअनर तेंगा। एका बक ओट्टा बक ही मुंजा नू बरी अदिन एन्दरा बअनर तेंगा। ठीक रई। ऑप्शन क समका, ऑप्शन ख बकपून, ऑप्शन ग पिंजका, ऑप्शन घ मुंजा लटहुन। ठीक रई, चिंता कुजूर D बआ लगी रई। ठीक रई, ले कोड़े अन्ती, तो ईद रई एका बकोटा, सन्नी कोना जे रई, आद एकन्नी सटरी काली। ठीक रई, चाहे आद अगुन लग्गो, चाहे ख़ोख़ा तरा लग्गो। तो ओरे नू लग्गो, चाहे मुंजा, ओरे नू मुंजा का मुड़हा नू, अरा मुंजा नू, मुंजा नू लग्गो। तो एका बारी तो मुंजा नू लग्गी अदिन एन्दरा बअनर। तो अदिन बअनर मुंजा लटहु। मुंजा नू लग्गी ख़ने ईद मंजा केरा मुंजा लटहु। बिनेश उराँव। ठीक रई, सही कत्था, निम्है क्लास, निम्है बढ़िया से एथरा लगी रई। एका बकओटा ही बक ही मुंजा नू बरई अदिन एन्दरा बअनर, मुंजा लटहु बअनर। ठीक। एका बक नन्ना गही बिहित तिंगी अदिन एन्दरा बअनर तेंगा। एका बक नन्ना गही बिहित, ठीक रई, बिहित तिंगी अदिन एन्दरा बअनर तेंगा। ऑप्शन क नन्ना, ऑप्शन ख नन्ना गुनखी, ऑप्शन ग गुनखी, ऑप्शन घ एकाद हूँ मला। तेंगा अन्ती एन्दरा मनो कालो? ठीक रई? तो इदी एका बक गही, हनी एका बक नन्ना गही बिहित तिंगी अदिन एन्दरा बअनर, अदिन नन्ना गुनखी बअनर। ठीक रई? निरंजन उराँव जोहार सर। जोहार। लेकिन ठीक रई कोड़े अन्ती। तेंगा ई 10th class गे रई। हाँ, 10th class नू बरना आबो रई। ठीक रई। लेकिन अन्ती पुना मेन्ता तरा कालो तो। पुना मेन्ता नू परिया एवं गोटंग मनी। ठीक रई, परिया एवं गोटंग मनी। तेंगा ऑप्शन क एड़, ऑप्शन ख मुन्द, ऑप्शन ग नाख, ऑप्शन घ पंचे। तो तेंगा एड़ गोटंग मनी परिया, बरना परिया, केरका परिया, और आना मल्ला, तो ईद मनो कालो मुन्द। एकाद एकाद केरका परिया, राना परिया, अरा बरना परिया। ठीक रई? तो परिया जे रई आद मुन्द गोटंग गही मनी। एकाद एकाद रई राना परिया, केरका परिया, अरा बरना परिया। ले कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा। उल्ला गही बिड़दो बक तेंगा। उल्ला गही बिड़दो बक तेंगा। ऑप्शन क माखा, ऑप्शन ख पैरी, ऑप्शन ग बीड़ी पुत्ता, ऑप्शन घ लोहाड़ी। तो एन्दरा मनो इदी सही से उत्तरा? इदी सही से उत्तरा मनो उल्ला गही माखा। ठीक रई? अक्कुन उल्ला रई ते मनो एन्दरा मनो कालो माखा। ठीक रई? पैरी गही बीड़ी पुत्ता। ठीक, ले कोड़े अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। आपदा तीखिल गही चोप्पा मल्ला। आपदा तीखिल गही चोप्पा मल्ला। बुझुर नखरा, बुझुर नखरा मल्ला, बुझुर नखरा दरा तेंगा। नौ मन्ना ची। बुझुर नखरा दरा तेंगा। ऑप्शन क बालका, ऑप्शन ख बेक, ऑप्शन ग मूली, ऑप्शन घ गुंडा। तो एन्दरा मनो तेंगा। ठीक रई, B, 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 bake. एकदम सही रई। इदी गही मनो कालो बेक। बेक नू जे रई, आ तीखिल लेखा रई, आपदा तीखिल लेखा, आपदा तीखिल लेखा चुंजे, अन्ने लेखा। पहें अइय्या नू चोप्पा मल मनी। ठीक रई? अरा चोप्पा ती उरखी हूँ मला। ख़ने ई आपदा तीखिल जे रई, बेक जे आपदा तीखिल एन्ने लेखा, आपदा तीखिल रई, अइय्या नू चोप्पा मल्ला। ठीक, कोड़े अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। बेक। ठीक रई? कोड़े। पुना मेन्ता। डिंडर गही पिंडा दिम डेरा। डिंडर गही पिंडा दिम डेरा। कहुता गही माने तेंगा। ठीक रई? डिंडा गही पिंडा दिम डेरा, कहुता गही माने तेंगा। ऑप्शन क, डिंडर मइय्याँ भरसा मल नन्ना। ऑप्शन ख, डिंडर कुद्दका कुद्दनर। ऑप्शन ग, डिंडर लंडी मन्नर। ऑप्शन घ, एकाद हूँ मला। ठीक रई, तो इदी गही एन्दरा मनो सही से उत्तरा, डिंडर गही पिंडा दिम मला। तो एन्दरा मनो काली, डिंडर मइय्याँ भरसा मला नन्ना चाहिए, चिंता कुजूर। ठीक रई, कोड़े कोड़े। डिंडर गही पिंडा दिम डेरा मतलब आर कुद्दका कुद्दना ख़ने आर गही कोनो हन्नी मला, तरे तरे कतरा हूँ काला बरआ ओंगनर, ठीक रई, एकासे डिंडर काला लगनर पेल्लो एरियर होले अतरा ख़ोख़वार कालोर। ख़ने दिम बानर कि हनी डिंडर गही पिंडा दिम डेरा, तो ईर गही कोनो भरोसा मल्ला। लेकिन पुना मेन्ता तरा। धर्मे बेड़ा निंगन गोहरारी, धर्मे बेड़ा निंगन गोहरारी, टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क महावीर उराँव, ऑप्शन ख निर्मल मिंज, ऑप्शन ग नारायण भगत, ऑप्शन घ महली लिविंस तिर्की। तो एन्दरा मनो सही सही तेंगा। ठीक रई। धर्मे बेड़ा निंगन गोहरारी, ई टीपन टूड़का रअदस सै महली लिविंस तिर्की। ठीक रई। बग्गा बग्गा इदिंग मेन्नर कि ने हनी टीपन टूड़का रअनर, ने एन्दरा नंजका रअनर, अदिन तेंगनर। लेकिन ठीक रई, पुना मेन्ता तरा बरा। महरस अरा भक्तस, महरस अरा भक्तस टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क प्रभु सहाय तिर्की, ऑप्शन ख इग्नासियुस खलखो, ऑप्शन ग जूलियस तिग्गा, ऑप्शन घ चौठी उराँव। एन्दरा मनो तेंगा। महरस अरा भक्तस टीपन टूड़का रअदस इग्नासियुस खलखो। कोड़े रई, लेगे ठीक, अक्कुन पुना मेन्ता तरा कालोत। पाड़ुस नेकन डहरे एकू बाचका रअदस। पाड़ुस नेकन डहरे एकू बाचका रअदस। ऑप्शन क खटवारिन, ऑप्शन ख कुँड़ुख़ारिन, ऑप्शन ग मुक्कारिन, ऑप्शन घ मेतारिन। तो तेंगा। बी। ठीक रई। पाड़ुस नेकन हनी डहरे एकू बाचकादस, आस बाचकादस कुँड़ुख़ारिन। ठीक रई? कोड़े अन्ती? तो इदी गही उत्तरा मनो कालो कुँड़ुख़ारिन। पाड़ुस नेकन डहरे एकू बाचकादस कुँड़ुख़ारिन। ठीक, कोड़े अन्ती? पुना मेन्ता तरा कालोत। कन्ना ती टूड़ियर रुइदास ता खीरिन। तेंगा। कन्ना ती टूड़ियर रुइदास ता खीरिन। ऑप्शन तेंगा। ने हनी एनो मन्ना चेर, ने कन्ना ती टूड़ियर रुइदास ता खीरिन तेंगा। एन्ने लेखा, अच्छा, कन्ना ती ने टूड़ियर रुइदास ता खीरिन तेंगा। ठीक रई? कन्ना ती ने टूड़ियर रुइदास ता खीरिन तेंगा। ऑप्शन क मेतर, ऑप्शन ख जोंख़र, ऑप्शन ग मुक्कर, ऑप्शन घ ख़द्दर। तो एन्दरा मनो कालो तेंगा। सै महावीर उराँवस गही टूड़का ई टीप रई, मुक्कस एन्दरा, अरा एनो तेंगा एन्दरा मनो। मुक्कस एन्दरा ये मने सिनगी दई टीप गही नामे रई, तो एनो ईस बाचकादस मला। एरा कुँड़ुख़ पंखराज मुक्कारिन, कन्ना ती टूड़ियर रुइदास ता खीरिन, मेना मेन्ता होरमारिन, रुइदास गड़े ता मल मुंजुरना खीरी। ठीक रई? तो एनो मनो कालो नेकर हनी ने मुक्कर जे रअनर आर कन्ना ती टूड़ियर रुइदास ता खीरिन। ठीक रई? कोड़े अन्ती? लेगे पुना मेन्ता तरा कालोत। ख़द्दारिन एकासे पोसई। ख़द्दारिन अयंग एकासे पोसई तेंगा। ऑप्शन क दुलर बलर ती, ऑप्शन ख लवा मन्ना चित, लवा पसआ दरा, लवा पसआ दरा, ऑप्शन ग चींख़ा ओलखा दरा, ऑप्शन घ छछेम रआ। तो एकासे कमेंट उठिन नना दरा तेंगा एन्दरा मनो। तो ख़द्दारिन अयंग एकासे पोसी, ख़द्दारिन अयंग दुलर बलर ती पोसी। ठीक रई? ले कोड़े अन्ती पुना ख़द्दारिन अयंग एकासे पोसी, दुलर बलर ती पोसी। पुना मेन्ता, कुकोय जिनगी टीपन ने टूड़का रअनर तेंगा। कुकोय जिनगी टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ सुरा उराँव। अरा तेंगा ने टूड़का रअनर कुकोय जिनगी? इय्या नू जे आसिन टूड़कादस ने सिनगी दई टीपन टूड़कादस। ठीक रई? तो इय्या नू रई ग महावीर उराँव। ठीक रई? कुकोय जिनगी टीपन ने टूड़कादस से महावीर उराँव। एके नू बाचका रई मला, जनम चिचकी आयो, जनम चिचकी हो, सोने रूपे लेखा चिचकी हो, सोने रूपे लेखा चिचकी। ले, कोड़ेंती पुना मेन्ता तरा। नीम एवंदा ख़न्दरदर, नीम एवंदा ख़न्दरदर टीपन ने टूड़का रअनर तेंगा। नीम एवंदा ख़न्दरदर, नीम एवंदा ख़न्दरदर टीपन ने टूड़का रअनर तेंगा। तो ऑप्शन क रई शांति प्रकाश तिर्की, ऑप्शन ख नारायण भगत, ऑप्शन ग अल्बिनुस मिंज, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तो इदी गे एन्दरा मनो कालो सही सही उत्तरा, चाड़े चाड़े तेंगा। तो इदी गे सही उत्तरा मनो कालो शांति प्रकाश तिर्की। नीम एवंदा ख़न्दरदर। ठीक रई? अइय्या नू बेसे बाचका रई, दुलारो ओड़ा ख़ाख़ा एजरा चोचा। दुलारो ओड़ा ख़ाख़ा एजरा चोचा, एका नगद पाड़ा लगी, खुड़ी ता बाँस नू एजरा चोचा, एका नगद बेचा लगी, नीम एवंदा ख़न्दरदर, एवंदा ख़न्दरदर। ठीक रई? कुँड़ुख़ारिन मोटिवेट नन्ना लेखा, एन्ने लेखा टीप डंडी रई। अच्छा, सत्ते नू एकना, सत्ते नू एकना टीपन ने टूड़का रअनर तेंगा। सत्ते नू एकना टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क निर्मल मिंज, ऑप्शन ख नारायण उराँव, ऑप्शन ग डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन घ डॉक्टर कर्मा उराँव। तो तेंगा एन्दरा मनो कालो? तो इदी सही उत्तरा रई डॉक्टर निर्मल मिंज। ठीक, कोड़ेंती पुना हनी टीप पुना मेन्ता तरा कालोत। अयंग नेकन चोन्हा ननी तेंगा। अयंग नेकन चोन्हा ननी तेंगा। ऑप्शन क एड़ा, ऑप्शन ख जोड़ा, ऑप्शन ग ख़द्द, ऑप्शन घ ख़ल्ल। ने ने चोन्हा नना हनी टीपन टूड़का रअनर, अइय्या ती इदिन कत्था रई, अयंग ख़द्दन चोन्हा ननी, बंगस अयंग चोन्हा नन्दस, भैर बहिन चोन्हा नन्दस, एड़पा नू चोन्हा नंज नखरनर। एन्ने लेखा नू तेंगा। तेंगा ते एन्दरा मनो कालो, ते इय्या नू मनो अयंग जे रई, अयंग जे हनी नेकन हुरमी ती बग्गे चोन्हा ननी, अयंग जे रई हुरमी ती बग्गे चोन्हा ननी तंग्हा ख़द्दारिन। तो ईद असन मनो कालो ख़द्दारिन बग्गे चोन्हा ननी। ठीक रई, ई टीप नू तेंगका रई, अयंग अरा ख़द्दस गही कत्था तेंगका रई, तो इय्या नू मनो कालो अयंग नेकन चोन्हा नना लक्की रई ख़द्दस। कोड़ेंती पुना मेन्ता तरा कालोत। कुद्दनुम नुंगनुम बिलायत जर्मन राजी नू टुड़ुस गे ने ख़क्खरा तेंगा। कुद्दनुम नुंगनुम बिलायत जर्मन राजी नू टुड़ुस गे ने ख़क्खरा। ठीक रई। ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख प्रताप टोप्पो, ऑप्शन ग पीसी बेक, ऑप्शन घ एडमंड टोप्पो। एन्ने लेखा मनी दिम कत्था एकसानी काले अरा पुना अड्डा नू काले अरा निंगा गे पच्चा ख़क्खरा काला होले निंगा बग्गे खुशी लग्गी। ठीक रई। तो इदी गे हनी सही सही एन्दरा मनो कालो प्रताप टोप्पो। टूड़ुस जे रअदस डॉक्टर निर्मल मिंज, आस कादस जर्मन नू, जर्मन नू काना गे, काना पत्त नू आस गे असन ने ख़क्खरा, ओन्टा कुँड़ुख़स लेखा तेदस, ख़ने आस कुँड़ुख़ नू कत्था नन मेन्दस उठी, ख़ने आस कुँड़ुख़ नू दिम अना किर्तादस, ख़ने आस अख़दस कादस के, ओ हो हो, एन अत्रा इत्रा एन्दरा एरोन, कुँड़ुख़स तेंगा मुन्द भारी दिम रअदस। ले कोड़ेंती पुना मेन्ता तरा कालोत। नम्है परता टीपन ने टूड़का रअनर तेंगा। नम्है परता टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क अहलाद तिर्की, ऑप्शन ख सुरा उराँव, ऑप्शन ग डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन घ पीयूष लकड़ा। ठीक रई? लेकिन ती जोक जरा सा देरी मनी, लेकिन कोनो बात मल्ला। लेकिन नम्है परता टीपन ने टूड़का रअनर, नम्है परता टीपन टूड़कादस ने टूड़की रई भाई? डॉक्टर निर्मल मिंजस। ठीक रई, कोड़ेम ती। जुड़ी अयंग धुली बेड़न्ता संगे। जुड़ी अयंग धुली बेड़न्ता संगे, निदी अड्डा परिया नू एन निंग्है संगे। ठीक रई। जोंख़ बेड़ा नू हनी टूड़ुस एरदस, निकिल हूँ मन्ना जोंख़र, आर हुरमी ती बग्गे नेकन चोर हनर कुकेरिन। ठीक रई। तो बादस जुड़ी एंग्है धुली बेड़न्ता संगे, निदी अड्डा नू एन निंग्है संगे। ठीक रई, तो इदी गा ऑप्शन रई क जोंख़, ऑप्शन ख पच्चा, ऑप्शन ग ख़द्दद, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई, तो तेंगा एन्दरा मनो कालो, तो इय्या मनो कालो ईद ख़द्द। ठीक रई, जुड़ी एंग्है धुली बेड़न्ता संगे, ख़द्द परिया नू एन नीन संगे। ले, कोड़ेम ती पुना मेन्दा तरा कालोत। ओसगा टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ओसगा टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क फादर अल्बिनुस मिंज, ऑप्शन ग निर्मल मिंज, ऑप्शन ख निर्मल मिंज, ऑप्शन ग कैलाश उराँव, ऑप्शन घ इंद्रजीत उराँव। तो इय्या एन्दरा मनो कालो तेंगा, ओसगा टीपन ने टूड़का रअनर। ठीक रई? इदी गा सही उत्तर रई फादर अल्बिनुस मिंज। ठीक रई? क्लास, यानी अंकित उराँव, बालकन के होरमर क्लास 12 गही ई कत्था तेंगोन चिओन कि नेला पैरी 7 बजे ती क्लास 12 गही क्लास मनो, अइय्या नू ऑब्जेक्टिव अरा सब्जेक्टिव एड़ो लेखा गही मेन्ता गही कत्था तेंगोन। ठीक रई? तो पैरी 7 बजे लेखा नू सपड़ार के दरा रअके। ठीक रई, क्लास 12 आबोर पैरी 7 बजे लेखा नू सपड़ार के दरा रअके। अइय्या नू वस्तुनिष्ठ अरा व्याख्यात्मक प्रश्न जे रई, जे मेन्ता जे रई, सन्नी मेन्ता, कोहा मेन्ता, अदिन एकासे टूड़ना रई, इदिन अइय्या नू तेंगोन ती। लेकिन कोड़ेम ती पुना मेन्ता तरा कालोत। पाड़ुस एरगे ख़ोख़ा तरा तीरकय नेकन बादस। बास। तेंगा, पाड़ुस एन्देरगे ख़ोख़ा तरा तीरकय नेकन बास। ठीक रई? ऑप्शन क खटवारिन, ऑप्शन ख कुँड़ुख़ारिन, ऑप्शन ग परता राजिन, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? पाड़ुस एन्देरगे ख़ोख़ा तरा तीरकय नेकन बास। ठीक है, तेंगन ती इतार गो तेंगा लगी कि मास्टरिन उरखर केरर होते या होरमर अख़नर होते। ठीक रई? खटवारिन, कुँड़ुख़ारिन, परता राजिन, अरा एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तो इदी गे सही सही उत्तरा एन्दरा मनो तेंगा। इदी गे सही उत्तरा रई कुँड़ुख़ारिन। पाड़ुस बादस नेकन बआ लक्कादस, कुँड़ुख़ारिन बआ लक्कादस कि एन्देरगे नीन ख़ोख़ा तरा तीरका रअदय। दुनिया जहाँ तरक्की नना लक्की रई, नीन हूँ तरक्की नना, जोक मेहनत नना लग्गो होले मेहनत नना लगे। ठीक अन्ती कोड़े इदिन मुंजा लक्कादन। अरे, अक्कुन तो मेन्ता एंगा हसु मुंजरा केरा। ले कोड़े अन्ती नीम जमा आलर इसन मड़सकर एंगा गे दौ लग्गिया। अरा नेला पैरी बकी 7:30 बजे ती, मतलब 7 बजे, 7 बजे ती स्पेशल क्लास मनो, अइय्या नू एरना मनो, एकासे एकासे एन्दरा अम्बरा केरा, एकासे एकासे रई। ठीक रई, तो नेला नाम ख़क्खरोत 10 बजे नम्है ई स्टूडियो नू। लेकिन अन्ती दव गुट्ठी होरमारिन धैन बाखदन, अरा होरमारिन दौ माखा बआ लक्कादन। क्लास 12th आबोर नमा गे हनी गे ख़क्खरोत, नेला पैरी बकी ख़क्खरोत। ठीक रई, जेपीएससी गे हूँ ओथरोन, जेपीएससी गे सिलेबस अरा हुरमी चीज धीरे धीरे तेंगोन, जोक उल्ला बस इजा काला, ई हफ्ता भर इजा काला। ठीक रई, अक्कुन जोक मेन्ता हनी दा ई जे रई एग्जाम जे रई, रईन जे रई, इदिन कट्टा चिआ, अदी ख़ोख़ा नू निमन तेंगोन। ठीक रई, चलो जोक उल्ला ते जरा बेड़ा मल ख़क्खरा लक्की, रतरा रतरा कुद्दना नुंगना करने, क्लास वा पोल्ला लक्कादन। ठीक रई, अरा अक्कुन इदिन बग्गे नेला पैरी बकी ठीक 7 बजे नाम ख़क्खरोत पुना क्लास होअदरा। आ गुट्ठी होरमारिन इदिन बग्गे बओन, दौ ती रअके, पइयाँ उल्ला रई, अतरा हितरा कुद्दके उंगके अमके दौ ती रअके, ठीक रई? अरा एन एन्ने लेखा घोखा लक्कादन का होरमार नीम दी, होरमार दौ ती रअदर। लेकिन होरमारिन धैन बाखदन, अरा इन्ना ती क्लासन मुंजा लक्कादन।